हाणे अचूं था कॉन्स्टिपेशन ते। कॉन्स्टिपेशन जी वर्ड जेकी गैस्ट्रोएंटरोलॉजी ऑर्गेनाइज़ेशन आहे हुन इहा डेफिनेशन ॾिनी आहे त हफ़्ते में 3 खां घटि दफ़ा स्टूल पास थिए या एक्सटेंसिव स्ट्रेनिंग करणी पए, घणो ज़ोर हणणो पए, या इनकम्प्लीट एवोक्यूएशन जी फीलिंग हुजे, या उन खां अलावा घणी देरि वॉशरूम जे अंदरि वेहणो पए घणी देरि तक, ठीकु आहे, या पेन थिए ड्यूरिंग डिफिकेशन, त इहा कॉन्स्टिपेशन जी डेफिनेशन में अचे थी पई। हाणे कॉन्स्टिपेशन एक्चुअली 10% ऑफ द पॉपुलेशन में थींदी आहे ऐं वधीक कॉमन आहे एडल्ट्स जे अंदरि, ऐं वुमेन आर मोर प्रोन टू मैन, इहा चीज़ बि सम्झी छॾियो। इन जा हूंदा आहिनि ॿ टाइप्स। हिकिड़ी हूंदी आहे प्राइमरी कॉन्स्टिपेशन, जेका कंहिं काज़ जे करे न हुजे, प्राइमरली हुजे, ऐं ॿी हूंदी आहे सेकेंडरी कॉन्स्टिपेशन। हाणे प्राइमरी जेकी कॉन्स्टिपेशन आहे उन जे अंदरि छा थींदो आहे, कोलोनिक ट्रांज़िट टाइम जेको आहे उहो रिड्यूस थी वेंदो आहे। कोलोनिक ट्रांज़िट टाइम चइबो आहे मतिलबु हिकु भेरे स्टूल जेको आहे उहो कोलान जे अंदरि जेको आहे उनखे केतिरो टाइम लॻंदो आहे, त उन स्टूल जी जॻह ते ॿियो स्टूल अचे, यानी उनखे क्लियर करण में इनखे लॻंदा आहिनि 35 आवर्स, ठीकु आहे। ऐं कॉन्स्टिपेशन कॾहिं थींदी आहे, कॉन्स्टिपेशन तॾहिं थींदी आहे जॾहिं 72 आवर्स खां वधीक टाइम लॻे कोलोनिक ट्रांज़िट टाइम में। हाणे मतिलबु ईअं सम्झो 36 ऐं डबल कयो त 72 थी वियो, ऐं इहो मतिलबु कोलोनिक ट्रांज़िट टाइम आहे। हाणे इन जा जेके प्राइमरी कॉन्स्टिपेशन आहे, इन जा काज़िस जेके आहिनि, मोस्ट कॉमन काज़िस में अचे थो पियो लो फाइबर डाइट आहे, ऐं उन खां अलावा इम्बेलेंस डाइट आहे, ऐं रूटीन लाइफ न हुजे, ऐं इरिटेबल बाउल सिंड्रोम, इहे मोस्ट कॉमन काज़िस में अचनि। ॿिया काज़िस आहिनि इन जा सिस्टमिक जेके काज़िस आहिनि, सिस्टमिक काज़िस में एंडोक्राइन काज़िस था पिया अचनि। सपोज़ हाइपोथायराइडिज़म, तव्हांखे ख़बर आहे हाइपोथायराइडिज़म कॉन्स्टिपेशन कराईंदी आहे। हाइपर पैराथायराइडिज़म आहे, उहा बि कॉन्स्टिपेशन कराईंदी आहे, इन सेंस कि इट काज़िस हाइपर कैल्सीमिया, ऐं हाइपर कैल्सीमिया कॉन्स्टिपेशन कराईंदो आहे। इन मां हिकिड़ी ॻाल्हि सम्झो त हाइपर पैराथायराइडिज़म हाइपर कैल्सीमिया कराईंदी आहे ऐं उहा कॉन्स्टिपेशन कराईंदी आहे। ईअं ई कैल्शियम जा सप्लीमेंट्स बि जेके आहिनि उहे बि कॉन्स्टिपेशन कराईंदा आहिनि। सो हाइपर पैराथायराइडिज़म, हाइपर कैल्सीमिया एंड कैल्शियम इन डाइट इट आल्सो काज़िस कॉन्स्टिपेशन। त हिते ई एड करे छॾियो त आयरन सप्लीमेंट्स बि कॉन्स्टिपेशन कराईंदियूं। ईअं ई कोलेस्टायरामीन बि कॉन्स्टिपेशन कराईंदी। डायबिटीज़ मेलाइटिस जेकी आहे दैट आल्सो काज़िस कॉन्स्टिपेशन। कोई बि अहिड़ी डिज़ीज़ जंहिंमें ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम इन्वॉल्व थो थिए उहो बि कॉन्स्टिपेशन कराईंदो। उन खां अलावा जेको आहे मल्टीपल स्क्लीरोसिस थी वई न्यूरोलॉजिकल काज़िस में, उहा बि कॉन्स्टिपेशन कराईंदी। सम्झो ईअं मतिलबु कोई बि अहिड़ा डिसऑर्डर्स जेके आहिनि उहो जेके जीआई मोर्टेलिटी खे रिड्यूस कनि या घटाइनि, उहे कॉन्स्टिपेशन कराईंदा। सही आहे। उन खां अलावा स्ट्रक्चरल काज़िस आहिनि। स्ट्रक्चरल काज़िस में हिकिड़ा मतिलबु जेके आहिनि पैथोलॉजीज़ आहिनि रिलेटेड टू एनएस। सपोज़ एनोरेक्टल फिस्टूला थी वियो, या एनएस जे अंदरि कोई ॿी एबनॉर्मलिटी अची वई, या वरी जेको आहे पेरी एनल रीजन ते कोई एबनॉर्मलिटी अची वई, या कोलोनिक मास अची वियो, कैंसर वग़ैरह अची वियो, या को मतिलबु जेको आहे हर्शिसपर्न जेकी डिज़ीज़ आहे उहा बि इन जे अंदरि अचे थी पई। त इहे सभु जा सभु जेके काज़िस आहिनि उहे छा आहिनि, स्ट्रक्चरल काज़िस। हाणे ड्रग्स जे अंदरि ओपियाइड्स आहिनि ऐं डायूरेटिक्स आहिनि, कैल्शियम चैनल ब्लॉकर वेल नोन। इन्हनि में विरापामिल जेको आहे उहो मोस्ट कॉमन काज़िस में आहे। फेनिटोइन वग़ैरह एंटी कन्वर्सन्स जेके आहिनि उहे बि कॉन्स्टिपेशन कराईंदा आहिनि। ईअं जाम सारा ड्रग्स आहिनि, जीअं लिथियम कॉन्स्टिपेशन कराईंदो आहे, ऐं एल्यूमिनियम कंटेनिंग ड्रग्स या एल्यूमिनियम बज़ाते ख़ुदि इहो बि कॉन्स्टिपेशन कराईंदो। हाणे स्लो ट्रांज़िट टाइम में स्लो ट्रांज़िट टाइम थी वञणु, इहो बज़ाते ख़ुदि हिकिड़ो वन ऑफ द काज़िस आहे। साइकोजेनिक आहे, ईटिंग डिसऑर्डर्स जेके आहिनि इहे बि उन जे काज़िस में अचनि था। ॿियो पेल्विक फ्लोर डिसएनर्जिया, यानी पेल्विक फ्लोर जा मसल्स जेके आहिनि दे डू नॉट सिनर्जिस्टिकली कॉन्ट्रैक्ट विथ द नॉर्मल पेरिस्टाल्टिक मूवमेंट ऑफ द कोलन और रेक्टम। सही आहे। त उनजे करे डिसएनर्जिया थींदो आहे, प्रॉपर मूवमेंट करे न आहिनि सघंदा, उनजे करे बि इहा नॉर्मलिटी थींदी। हाणे स्लो ट्रांज़िट टाइम में स्लो ट्रांज़िट टाइम थी वञणु, इहो बज़ाते ख़ुदि हिकिड़ो वन ऑफ द काज़िस आहे। साइकोजेनिक आहे, ईटिंग डिसऑर्डर्स जेके आहिनि इहे बि उन जे काज़िस में अचनि था। ॿियो पेल्विक फ्लोर डिसएनर्जिया, यानी पेल्विक फ्लोर जा मसल्स जेके आहिनि दे डू नॉट सिनर्जिस्टिकली कॉन्ट्रैक्ट विथ द नॉर्मल पेरिस्टाल्टिक मूवमेंट ऑफ द कोलन और रेक्टम। सही आहे। त उनजे करे डिसएनर्जिया थींदो आहे, प्रॉपर मूवमेंट करे न आहिनि सघंदा, उनजे करे बि इहा नॉर्मलिटी थींदी। हाणे नॉर्मली डिफिकेशन कीअं थींदी आहे कि हिकु ई टाइम ते 2-3 शयूं कमु कंदियूं। मसलन नॉर्मल पेरिस्टाल्टिक मूवमेंट कमु कई, उन सां गॾु ई पेल्विक फ्लोर मसल्स जेके आहिनि उहे वर्क कंदा आहिनि, ऐं प्लस में एब्डोमिनल प्रेशर रेज़ थींदो आहे।
त टी सूरतूं मिली करे नॉर्मल डिफिकेशन प्रोसेस कराईंदो आहे। हाणे डिस एनर्जीअ में छा थींदो आहे त पेल्विक फ्लोर जा मसल्स गॾु कॉन्ट्रैक्ट न आहिनि करे सघंदा, जॾहिं उहे प्रॉपर कॉन्ट्रैक्ट न कंदा तभी कॉन्स्टिपेशन थींदी। या वरी सपोज प्रॉपर एब्डोमिनल प्रेशर क्रिएट नथो थिए, सपोज गैसेस इन द एब्डोमिनल त बि न थींदो, ऐं गैसेस इन द एब्डोमिन जे करे प्रॉपर नॉर्मल पेरिस्टाल्टिक मूवमेंट न थींदी आहे। वरी कुझु ईअं हूंदो आहे त जेके क्रॉनिक कॉन्स्टिपेटेड पेशेंट आहिनि या जीअं कंहिंजे अॻियों मास आहे या इंटेस्टिनल ऑब्स्ट्रक्शन वग़ैरह आहे, उन्हनि जे अंदरि एंटी पेरिस्टाल्टिक मूवमेंट्स स्टार्ट थी वेंदियूं, उनजे करे बि कॉन्स्टिपेशन थींदी आहे। हाणे जेके मतिलबु साइंस एंड सिम्टम्स आहे उहो इहो आहे कि जीअं ॿुधायो डेफिनेशन जे अंदरि ई हुन जूं सिम्टम्स अची थियूं पियूं वञनि। हाणे असांखे ख़बर कीअं पए साइंस कीअं मिलनि, त उहो डिजिटल रेक्टल एग्ज़ामिनेशन कंदा आहियूं, उनजे अंदरि नॉर्मल पेरिस्टाल्टिक मूवमेंट चेक कंदा आहियूं, ॾिसंदा आहियूं को मास वास त कोन्हे को, या जेको आहे हुते पेल्विक फ्लोर मसल खे कॉन्ट्रैक्ट करण सां उहो एग्ज़ामिनर जी फिंगर खे ॿाहिरि जी तरफ़ धकेले सघे थो या नथो धकेले सघे। इन मां ख़बर पवंदी आहे त पेल्विक फ्लोर मसल्स केतिरा जेके आहिनि कमु था कयूं, यानी विझी करे डिजिटल एग्ज़ाम में फिंगर विझी करे हुनखे चवंदासीं त ज़ोर ॾे हिन खे ॿाहिरि कढ, ठीकु आहे। अहिड़े क़िस्म जा बि कमु करणा पवंदा, सही आहे। ऐं हुन खां अलावा जेको आहे ॿियो असांखे मेनली इन में ॾिसणो हूंदो आहे अलार्म साइंस जे लाइ, सपोज हेमाटोचीज़िया आहे या न आहे, वेट लॉस आहे या न, ख़ासि करे एडल्ट्स जे अंदरि। एडल्ट्स में जॾहिं बि कॉन्स्टिपेशन थिए त नेवर टेक इट लाइटली, ऐं अगरि यंग पेशेंट आहे त उनजे अंदरि बि अगरि इहे अलार्म सिम्टम्स आहिनि, जीअं हेमाटोचीज़िया, वेट लॉस थी वियो, ऐं फीकल अकल्ट ब्लड टेस्ट अची वई, फीकल्ट इम्यूनोकेमिकल टेस्ट जेकी आहे उहा पॉज़िटिव अची वई, त दीज़ आर द अलार्म साइंस, ठीकु आहे। त इन्हनि में जे अंदरि असांखे कोलोनोस्कोपी लाज़मी करवाइणी आहे, ऐं सी टी एब्डोमिनल विथ कंट्रास्ट असांखे लाज़मी कराइणो आहे। अगरि नॉर्मल मेडिकल मैनेजमेंट सां कॉन्स्टिपेशन रिस्पॉन्स नथी करे या रिफ्रैक्टरी टू नॉर्मल मेडिकल ट्रीटमेंट आहे, त पोइ असांखे टे शयूं ॾिसणियूं हूंदियूं आहिनि, ठीकु आहे। हिकिड़ो ॾिसणो आहे कि जेके पेल्विक फ्लोर मसल्स आहिनि उहे नॉर्मल रिस्पॉन्स कनि था या नथा कनि। उनजो हिकिड़ो त तरीक़ो ॿुधायोमांव त जेको डिजिटल रेक्टल एग्ज़ामिनेशन त उनखे चवंदासीं डिफिकेशन प्रेशर अप्लाई कर, त उहो धकेले सघे थो या न। ॿियो इहो आहे कि हिकिड़ो कैथेटर बलून खे उहो पुश करे सघे थो या न। उनमें छा हूंदो आहे कि 16 गाज जो जेको आहे यूरिनरी कैथेटर विझंदा आहियूं एनस जे अंदरि, ऐं उनखे चवंदा आहियूं त प्रेशर ॾे, ऐं ॾिसंदा आहियूं उनखे बलून खे भरे छॾींदा आहियूं, उन सां छा नालो आहे उहो 50 ml वार्म वाटर सां उनखे चवंदा आहियूं त प्रेशर ॾे, त उहो हुनखे धकेले सघे थो या नथो धके सघे। अगरि धिकी थो वञे त माना पेल्विक फ्लोर डिस एनर्जिया न आहे, ऐं अगरि नथो धिकी सघे त पोइ आहे। ॿी हिकिड़ी टेस्ट थींदी आहे जंहिंखे चवंदा आहियूं डेफिकोग्राफी। इहो मतिलबु हिकिड़ो इमेजिंग स्टडी आहे जंहिंजे अंदरि असां पेल्विक फ्लोर डिस एनर्जी ॾिसंदा आहियूं त भई आहे न आहे, पर सिलेक्टेड पेशेंट में जिन में मथी टेस्ट असांजे लाइ कोई फ़ाइदेमंद न हुजे। ॿियो लास्ट जेको ॿुधायोमांव कोलोनिक ट्रांज़िट टाइम, उनजे लाइ रेडियो एपेक मार्कर्स चए थो मूंखे मिले नथो पियो इहो छा चीज़ आहे। सिंटीग्राफी स्कैन त ख़बर आहे, ठीकु आहे चलो थी वियो। ऐं उनखां अलावा वायरलेस ईअं करे कुझु हिकिड़ी टेस्ट आहे, उहा बि कराईंदा आहियूं, पर उहा बि ख़बर न आहे उहा कहिड़ी शइ आहे। 24 आवर ऑब्ज़र्वेशन में रखंदा आहियूं, फ्लड उनखे हलाईंदा आहियूं, मतिलबु डी के प्रोटोकॉल ते न, लेकिन फ्लड ॾींदा आहियूं सुठो। उनखां अलावा जेको हुन ॾींहुं तव्हां डिस्कस पिया कयो न इंसुलिन जो डोज़ मैनेजमेंट, उन डोज़ ते मैनेज करे हुनखे रखंदा आहियूं। RBS मॉनिटरिंग थींदी आहे हुनजी साॻो 4 आवर्ली, ऐं ABGs रिपीट कराईंदा आहियूं हिकु या ॿ दफ़ा 24 आवर में। ऐं अगरि उहो स्टेबलाइज़ रहंदो आहे त पोइ ॾिसी करे छॾींदा आहियूं इंसुलिन जे सेम डोज़ ते। अच्छा, अभी आ जाएंगे ट्रीटमेंट पे ना कॉन्स्टिपेशन के। अब जो अक्यूट कॉन्स्टिपेशन है उसका मसला अलग है, और जो क्रॉनिक कॉन्स्टिपेशन है उसके ट्रीटमेंट का इशू अलग है। अब कॉन्स्टिपेशन मोस्ट लाइकली जो होती है, हमने बताया कि अक्यूट जो है वो अगर उस पर आते हैं तो अक्यूट काज़ में इंटेस्टिनल ऑब्स्ट्रक्शन है या इस तरह का ही कोई ना कोई मसला जो अक्यूट इशू के साथ रिलेटेड हो, तो उसमें कॉन्स्टिपेशन हो जाती है, ठीक है। तो उसकी मैनेजमेंट हम सबको पता है। क्रॉनिक कॉन्स्टिपेशन की मैनेजमेंट मेडिसिन में बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस रखती है। उसकी वजह यह है कि हमारे पास जितने भी ज़्यादातर पेशेंट्स आते हैं वो क्रॉनिक कॉन्स्टिपेशन के साथ होते हैं। Even many patients don't know that they are having constipation or they are in denial phase, कि वो मानते ही नहीं है कि हमें constipation है। पूछो हिस्ट्री तो भाई 3 दिन से नहीं किया वॉशरूम। अब
ایشو کیا ہوتا ہے کہ ان کا لائف اسٹینڈرڈ جو ہے وہ ڈسٹربڈ ہوا ہوتا ہے. مثلاً ٹائملی اسٹول پاس نہیں کرتے، اسٹول تھوڑا سا فیل ہوا کہ آ رہا ہے تو یہ نہیں جائیں گے، کاموں میں لگے رہیں گے یا بعد میں کر لیں گے. ہوا کا اخراج جب ہوتا ہے تو اس کو روک دیتے، جیسے ہم میں بھی عادت ہے نماز وغیرہ پڑھ رہے ہیں تو اکثر ہوا وغیرہ کا اخراج ہو رہا ہے تو ہم روک دیتے ہیں، جی وضو ٹوٹ جائے گا، نماز دوبارہ سے پڑھنی پڑے گی، وضو کرنا پڑے گا. اس طرح سے مختلف لوگوں کی مختلف ذہنیت ہے. جیسے پٹھانوں میں فیمس ہے کہ ان کے ہاں ہوا کا اخراج ہونا یا بدبو کا پھیلنا یا آواز آ گئی تو اس کو برا سمجھا جاتا ہے. ان چکر میں یہ ہوا کو روکتے ہیں اور وہ جو گیسز ہیں دے کاز کانسٹیپیشن. ٹھیک ہے، تو ان کی کاؤنسلنگ بھی لائف اسٹائل ماڈیفکیشن میں اس طرح ہوتی ہے کہ ان کو بولتے ہیں ٹائملی اسٹول پاس کریں، اپنی لائف کو اسٹینڈرڈ سسٹم پہ چلائیں، جو ٹائم ہے کھانے کا اس ٹائم پہ کھائیں. جب واش روم آ رہا ہے تو کاموں کو چھوڑ کے کوشش کر کے واش روم جائیں ایز سون ایز پاسبل. ہوا کا اخراج ہو رہا ہے تو ہوا کو اخراج ہونے دیں. اب اس کے بعد جو نیکسٹ لائف اسٹائل ماڈیفیکیشن میں ہی آتا ہے وہ آتے ہیں اسٹول سافٹنرز، جن کو ہم جو آتے سافٹنر لیگزیٹیوز بھی بولا جاتا ہے ان کو، یا فائبر لیگزیٹیوز بھی. اب اس میں سائلیم آتا ہے. سائلیم آپ کو پتہ ہے ہمارے پاس اسپغول یا اسپغولا کے نام سے بڑا فیمس ہے. اس کے علاوہ میتھائل سیلولوز ہے، اسی طرح جو ہے گنجوا یا اس طرح ایک نام ہے وہ بھی ہے. تو یہ کیا ہے، فائبرز جو ہیں یہ اسٹول کو سافٹ کرتے ہیں. ایک بات یاد رکھ لیں کہ یہ جو فائبرس ہیں میتھائل سیلولوز اور سائلیم، ان کو اپنا کام یا فنکشن دکھانے میں آلموسٹ 72 آورس یا ایک ہفتے تک لگ جاتا ہے. ٹھیک ہے، 7 ڈیز تک لگ جاتا ہے، 7 to 10 ڈیز بھی لگ جاتا ہے. اس لیے پیشنٹ کو کاؤنسل کیا کریں کہ بھائی آپ کو ٹائم لگ جائے گا اس کے کھانے کے بعد آپ کی پراپر کانسٹیپیشن کو توڑنے میں، کیونکہ ان کی ہاف لائف بہت لیٹ ہے، یعنی ان کو آنسٹ آف ایکشن جو ہے وہ ڈیز میں چلا جاتا ہے. تو اگر آپ کے پاس کوئی پیشنٹ آتا ہے جو کانسٹیپیشن کی وجہ سے اسے ایبڈومینل پین ڈیولپ ہو رہا ہے، آپ نے الٹرا ساؤنڈ کروایا، اس میں گیسز آ رہی ہیں لیکن ہوا خارج ہو رہی ہے، وہ کہہ رہا ہے کہ میں نے 1 دن سے یا 1.5 دن سے پیخانہ نہیں کیا، اس وجہ سے آپ کو محسوس ہوا کہ یار اس کو کانسٹیپیشن کی وجہ سے پین ہے، اور کوئی پیتھالوجی نہیں مل رہی، تو آپ کیا کرو گے، ایکیوٹ انٹرونشن میں سے 2 میں سے ایک کام کرو، یا تو کوئی اسے اسٹرانگ لیگزیٹو دے دو تاکہ جلدی اس کا پیخانہ نکل جائے، یا کلین انیما کروا دو. ٹھیک ہے، اس پہ ریلائی کر کے کہ بھئی آپ فائبر لو اور چلے جاؤ تو اس کو ڈیز لگ جائیں گے نا امپروو کرتے کرتے، تو کیا فائدہ. انہی میں سے ایک فائبر لیگزیٹو ہے جس کو کیلشیم پولی کاربوفل بولتے ہیں، جس کا 12 to 24 آنسٹ آف ایکشن ہے. یہ اگر ہم فائبر لیگزیٹیوس میں دیں تو یہ زیادہ بہتر ہے، لیکن ہمارے پاس زیادہ کامن وہ ہے تو اس وجہ سے ہم وہی دیں. اب اس کے بعد ہمارے پاس آتے ہیں سرفیکٹنٹ لیگزیٹیوس. ٹھیک ہے، اب یہ ہماری فائبر کے بعد ڈرگ آف چوائس ہوتے ہیں یا فرسٹ چوائس میں ہم ان کو رکھتے ہیں. ان میں میگنیشیم ہائپر آکسائڈ ہوتا ہے، جیسے کریمافن سیرپ نہیں آتی اس میں میگنیشیم ہے. لیکن میگنیشیم کا ایک بات ذہن میں رکھ لیں کہ رینل انسفیشنسی میں یہ کنٹرا انڈیکیٹڈ ہے، کیونکہ یہ ہائپر میگنیسیمیا کرواتا ہے اور جو کہ بہت ہی ڈینجرس چیز ہے. اس کے علاوہ جو دوسری چیز ہے وہ ہے اس کے کیا نام ہے، ہمارے پاس جو لیکٹولوز یا ساربیٹول. تو لیکٹیولوز کا جو زیادہ تر ایکشن ہے وہ نارمل پرسنس کے اندر اتنا بینیفیشل نہیں ہوتا. میگنیشیم اور لیکٹولوز یہ کیا کرواتے ہیں، پیشنٹ کو فلیٹولینس کرواتے ہیں اور اتنا خاص بینیفٹ بھی نہیں کرتے، لیکن پھر بھی میگنیشیم کا بینیفٹ کچھ اچھا ہے بنسبت اس کے لیکٹولوز کے. تو اس لیے ایک بات ذہن میں رکھ لیں، لیکٹیلوز یعنی لائلیک ڈیوفلیک، اس کو اسپیسیفکلی آپ ڈی سی ایل ڈی میں رکھیں، نارمل پیشنٹس کے اندر یہ نہ دیں. اس کی جگہ پہ اس کی بھائی کلاس جو بعد میں ہم پڑھیں گے سوڈیم پیکو سلفیٹ، ٹھیک ہے، یہ آسموٹک لیگزیٹیوس میں آتے ہیں، اب وہ دے دیں گے. ٹھیک ہے، وہ زیادہ پریفرڈ ہے ان نان ڈی سی ایل ڈی پیشنٹس وتھ کانسٹیپیشن کمپیریزن ٹو ڈی سی ایل ڈی، اور اگر ڈی سی ایل ڈی پیشنٹ ہے تو اس میں لیکٹولوز پریفرڈ ہے. اس کے بعد آتا ہے سرفیکٹنٹ لیگزیٹیوز، جیسے میں نے بتایا ان میں سے ایک ایگزامپل جو ہے سوڈیم پیکو سلفیٹ کی ہے. دوسری جو ایگزامپل ہے وہ ہے
بسوکوڈائل جو ہے یہ اورل بھی ہوتا ہے اور ریکٹل بھی، لیکن جو اس کا اورل فارمولیشن ہے اس کا آنسیٹ آف ایکشن زیادہ ہے، 24 آور ٹو 36 آورس تک ہے، جبکہ جو ریکٹل ہم دیتے ہیں 1 آور کے اندر اندر اس کا افیکٹ ہمیں مل جاتا ہے، بلکہ اورل کا 6 to 8 آورس ہے اور باقی 1 آور ریکٹل کا ہے، اور اس کے علاوہ سینا ہوتا ہے اس کا 12 آور تک ہمیں افیکٹ ملتا ہے، ٹھیک ہے۔ لیکن ان میں ایک ایشو ہے کہ یہ کریمپس کرواتے ہیں، اس لیے لانگ ٹرم تھراپی میں ان کو کبھی بھی پریفر نہ کریں۔ اس کے بعد اسٹیمولنٹ لیگزیٹیوس میں ہی لکھا ہوا ہے گراف میں لینا گلیٹائڈ اور اس طرح سے نام ہے نا، اور ایک دو اور بھی ہیں، اصل میں یہ الگ سے اس کی ایک کلاسیفیکیشن ہے، سیکریٹوکاکس جو اس ایکسپلینیشن میں سی ایم ٹی ٹی بتا رہا ہے۔ ان میں ایک کیا کرتا ہے سائیکلک اے ایم پی کو اسٹیمولیٹ کرتا ہے، اور دوسرا کیا کرتا ہے سائیکلک جی ایم پی کو اسٹیمولیٹ کرتا ہے اور انٹیسٹینل سیکریشنز بڑھاتا ہے، جس کی وجہ سے کیا اسٹول سافٹننگ ہوتی ہے، اور اس کے ساتھ ساتھ جو ہے وہ کیا ہوتا ہے مطلب کانسٹیپیشن ریلیو ہو جاتی ہے۔ لیکن یاد رکھیں یہ سارے کے سارے ڈرگس پریگننسی میں کنٹرا انڈیکیٹڈ ہیں اور پیڈیاٹرک پاپولیشن میں بھی کنٹرا انڈیکیٹڈ ہے۔ اس کے بعد آتا ہے انیما، جس میں منرل واٹر انیما آتا ہے، اور اس کے علاوہ سوڈیم فاسفیٹ انیما آتا ہے، منرل آئل اور ٹیپ واٹر انیما، یہ سارے کے سارے آتے ہیں جو کہ ایکیوٹ کنڈیشن میں ہم دیتے ہیں، ٹھیک ہے۔ تو اچھا ایک اور میں بات بتانا بھول گیا کہ جو اسپغول وغیرہ یا جو فائبر لیگزیٹیوس ہیں، یہ آئی بی ایس میں ان کا کوئی رول نہیں ہے۔ اوپیائڈ اینالجیسکس جو یا اوپیائڈ جو ایڈکشن کی وجہ سے کانسٹیپیشن ہوتی ہے ان میں بھی ان کا کوئی رول نہیں ہے، بلکہ دے ورسن دا آؤٹ کمس آف کانسٹیپیشن ان دیز پیشنٹ، تو اس لیے ان میں اگر ایسی کوئی ہسٹری ہے تو ان کے اندر کبھی بھی ہم فائبر لیگزیٹیوس نہیں دیں گے۔ اور اگر او پی آئڈ کی وجہ سے کانسٹیپیشن ہے تو او پی آئڈ اینٹاگونسٹ ہم دیں گے، ٹھیک ہے، میتھائل نالٹریکزون یا اس طرح کچھ ڈرگس ہیں وہ ہم دیں گے۔